तने दारू ले बने अब मुर्गा बना के खावा मुर्गा हाँ प्राण प्यारी गबेले कहो तने तने मुर्गा बनावा मुर्गा आ गइला दारू पी के हमर छोट छोट लइकन है हम छोट छोट लइकन छोड़ के आ तारा खातिर आधी रात में मुर्गा बनाई हम मुर्गा ना बनाई मुर्गा ना बना ना बना पैसा ना रलो महुआ लगे पिया तने सिकरी दे दे ललका पी के मन सिकरिया दे दी एगो नैहर के निशानी बाचल बा सिकरी के देले बा हमर भाई अच्छा नसीर ही और सिकरिया दे दी हम सिकरी उकरी ना दे नैहर के निशानी इस सिकरी तोर नैहर का बाले नैहर के घाड़ी नैहर के कुछ दिन में काबू के 3 गो लइका नैहर के दाल बिना भात के भातार बिना रात के भावे घर बेला और हनवा भीतर के धनवा मिल पाया नारी तब बेची हम सब पिएगा हम दारू पिएगा तारी पिएगा हम पियब सब पिएगा सब बेच के पी जाइबा हम जानत नहीं कि तोरा के बिगाड़ लेबा के हई कमलवास जी अपने तो दारू पिएवे करे ले हमर भतारो के पिया के बना दे सब बेच के पी जाइबा सब बेच के पी जाइबा खेती बाड़ी तो बेच के पिए गइला गहना गुड़िया बेच के पिए गइला हाई छोट छोट लइकन कहाँ जाइए सर हाई सबसे बड़ बेटा
बचल गोल भैया दीपू भैया अब हम ना बचम जाते नहीं चिकना ले जाते नहीं हम चिकना लेके पिए मास्टर मुना कोइले सुना ई बेहाल कोइले बाटे पिक मारला सजनवा देही अलाल कोइले भैया अब हम बेइज्जत होता नहीं मेहरारू से भैया हमारा रंग भरना ज्यादा पैसा ना ज्यादा निर्मल बाबा हम घर में कैसे रहे बाबा हमरा के बेइज्जत करता रही हम तोर मुंह ना देखो तोर मुंह ना देखो अरे जाए तो लड़ा झगड़ा मत देखो मुंह में देखूं बेचारी के एकर मुंह ना देखे तोर मैया के मुंह देखे हम जी हां चल बाप रे बाप निर्मल बाबा आशीर्वाद देनी बाबा पत्नी के मतलब यही बा हाँ कि डूबत अपना घर के बचा लेवे हाँ बेचारी गोड़ पर के हम तो मर जाती दारू के निशा में गोड़ पर के हमरा ले आइल गोड़ पर के ले आइल ठीक कइलू बाकी इतना लोग के बीच में सब बुद्धिजीवी लोग गार्जियन बैठल बाड़े ए मोटक बाबा बैठल बाड़े इतना लोग के बीच में हमरा के बेइज्जत कइलू बाप रे बाप चुप हो जाई चुप हो जाई चुप हो जाई चुप हो जाई चुप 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 हो बे चुप हो बे बाप रे बाप ए राजा जी चुप हो जाई रउआ के पहले ही से तबीयत खराब बा रोजे रोजे दारू पियतानी कुछ हो जाई दादा तो हम कैसे जियब अरे बाप रे बाप ये तो मेहरारू हमर आंखिए खोल देलस हम तो दारू के निशा पगलाई रही हो ठीक है हम पियत पी के मर जाते तो हमर मेहरारू रे बाबा निर्मल बाबा के कर दुआरी जाई रे दादा हमर लइकन पकड़ के हमा से क्रिया खाते ने दुर्गा माई आज के बाद हम कोनो निशा ना करो केवल खैनी कान धर के उठबै आज के बाद हम कोई निशा ना करब बाकी मेहरारू मना लेली अपना घर में ऐसन पत्नी चाहिए अने हेकरा लेखा चाहिए कैसे मेहरारू मन लेते कोहतर की याद ना हो बलमुआ अरे दारू पिया अब बोल कैसे जिया तना बलमुआ दारू पिया अब बोल कैसे तबीयत खराब चलत बा रोज दिन शराब चलत तबीयत खराब चलत बा रोज दिन शराब चलत हाथन रसमलक भैया बने का हार्दिक प्रणाम करता नहीं अरे भसता कर देवा कैसे सियामा बोल दिन कर देवा कैसे सियामा बोल कैसे जियबा आतना हो बलम दारू पियब बोल कैसे देखें
दारू पी ठीक बा, शराब रहुआ के मत पिए न। दौन दिशा में हर भतार में मारपीट होके मारा मारी की नतीजा अगर है वही नतीजा आप लोग के घर में होगा। शराबी से हुआ शिकार, उजड़ा उसका घर परिवार। यही चलते हम गीत के गोले बानी। अगर कुछ नीमन बात कहले बानी तो तनी ताली लगा के हमरा के संबोधन कर दे। बोलिए प्रेम से सच्चे दरबार की। अब आप लोग के सामने राजा ढोलन पधार रहे हैं।